कारंझर जे इशू ते नाज़ में असांखे ॻाल्हाइणो आहे त कारूंझर जबल जी कट सिंध सरकार जी अपील ते हाई कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ सुप्रीम कोर्ट रजिस्ट्री में केस जी ॿुधणी थी ऐं सुप्रीम कोर्ट कारूंझर जी कटाई बाबति माहिरनि जी कमेटीअ खां रिपोर्ट जेकी आहे उहा तलब करे छॾी तव्हांखे यादि हूंदो त सिंध हाई कोर्ट है हैदराबाद ब्रांच कारूंझर खे क़ौमी वरसो कार ॾिनो सो इन है ते असांखे ॻाल्हाइणो आहे त

त कोर्ट में जॾहिं वेंदो त पोइ कोर्ट जो फ़ैसिलो जो इहा उमेदु रखणु घुरिजे त उहो हक़ में बि अची सघे थो ख़िलाफ़ बि अची सघे थो कोर्ट में मुंहिंजी नज़र में जेके जेके बेसिस आहिनि सिविल सोसाइटी जा दोस्त अञा विया कोन्हनि अॼु चयो सुप्रीम कोर्ट माण्हुनि में पाटी थियणु चाहियो था त थी वञो त अॼु थी सघे थो नेक्स्ट हियरिंग में बि उहो पार्टी तौर साम्हूं अचनि केस वठनि जेके बि आर्गुमेंट आहिनि पर हिन अहम ॻाल्हि थी आहे मां को फ़ैसिलो जेको आहे तमामु घणी सिविल सोसाइटी जे असांजे दोस्तनि खे तयारी करणी पवंदी कारूंजर ते छाकाणि त अॼु जेको सुप्रीम कोर्ट जा रिमार्क्स आया आहिनि उन्हनि आई आहे त कमेटी टेक्निकल ठाही वई हुई उन्हनि रिपोर्ट ॾेई छॾी आहे ऐं उन्हनि फर्दर करिणो आहे उन उन जे कमेटी खे जो कमु वधाइणो आहे उनमें ॿिया माहिर शामिलु करिणा आहिनि ॾिसो माहिर वेंदा न त माहिर जेके आहिनि रिपोर्ट टेक्नीकल बुनियादनि ते ॾींदा कंहिंजी ख़्वाहिश न ॾींदा कोर्ट बि कंहिंजी ख़्वाहिश ते फ़ैसिलो न ॾींदी प्योर लॉ ऐं टेक्निकल रिपोर्ट जी बुनियाद ते फ़ैसिलो ॾींदी तंहिंजे करे इहो थोरो तव्हांखे असांजे सिविल साइड जे दोस्तनि खे मां गुज़ारिश कंदुसि डिफरेंट इन करे आहे जो सुप्रीम कोर्ट जी जेका रूलिंग आयल आहे तव्हां जॾहिं एडवोकेट जनरल तव्हांजो सिस्टम मौजूदु आहे त तव्हां ख़ानगी वकील छो था कयो त धार मामिलो आहे हुनसां हिन फ़ैसिले ते फ़र्क़ु मूंखे नज़र नथो अचे पर जेका गणती जी ॻाल्हि आहे उहा इहा आहे त सुप्रीम कोर्ट चयो आहे त रिपोर्ट सब्मिट कई वञे जेका टेक्निकल माहिरनि ॾिनी टेक्निकल माहिरनि जेका रिपोर्ट ॾिनी आहे उहा त चवनि था हिते लीज़ थिए हीअ हीअ एरियाज़ आहिनि हिते थे, कमु थियणु घुरिजे उन एरियाज़ में कम जी खोटाई शुरू थिए जेकर उनखे बेस्ट आहे फ़ैसिलो अचे थो त पोइ सिविल सोसाइटी जे दोस्तनि खे वधीक महिनत करणी उन कारूंजर जो जेको माग खे तारीख़ी मागु करार ॾे ॾिसो कोर्ट आहे असांजी उहा बिल्कुलु उनजो हुकुमु अखियुनि ते पर इंटरनेशनली इन के तारीख़ी माग सिंध हुकूमत करार कोन्ह थी ॾेई सघे इन खे तारीख़ी माघु फेडरल गवर्नमेंट करार कोन्ह थी ॾेई सघे इहो थींदो प्रोसेस जो इहो आहे त इहो रिकमेंडेशन खणी वेंदी सिंध हुकूमत वफ़ाक़ वटि त तव्हां असांखे यूनेस्के जो थ्रू असांखे हीअ तारीख़ी माग करार ॾियारियो त सिंध हुकूमत डायरेक्ट यूनेस्को खे नथी लिखी सघे या इविन हाई कोर्ट बि यूनेस्को खे त यूनेस्को न कंदी यूनेस्को सिर्फ़ु तॾहिं उन सूरत में कंदी जॾहिं फेडरल गवर्नमेंट हुनखे चवंदी त तारीख़ी माघ करार